क्या करना वहाँ, क्यों नहांदा करना बेटा, न्यू नहांदा मैं। एक बात बता। दो चार दिन में आऊं सूं। डट बेटा, डट एक बार। कि मैं ब्याह के आ रही हूँ इस घर में, मोल दे के कोनी ल्या राखी, जो थाम एक एक काम मेरे सीम द्योगे। तेरे बाबू की दे दे। ला, अपने छोरे के ब्याह में एहसान ना करे, हमने भी लाए थे। फिर इब इसने घर तै काढ देगा छोटी छोटी बातां पे। की मांग करे की? अरे कब चाय की कही थी स्याणी? चा पाछै करिए, बिचौले का फोन आ रहा, चालू है। फिर तू कर ले बात। मैं बोली, भी कराऊं बात। हेलो, हाँ, राम राम जी। अच्छा, अच्छा, फिर आप भी तो गेली आंदे होगे, हैं? चलो कोई बात नहीं, ठीक सै, आ जाण दो। हाँ, लड़की का बाप सै नै? अच्छा, अच्छा, कोई बात नहीं, कोई नहीं, ठीक है, आ जाण दो। वो छोरी का बाप आवै देखण नै। अच्छा। हाँ, कुलदीप आड़े है नै? हाँ। ठीक सै, तो आ जाण दो उन्हें। पहला बताओ तो किमे ल्यावां भुजिया बिस्कुट, दूर दुकान सै इब, भाज के ले आओ ना, साफ सफाई करा के ढूंढ की। अरे किसी बात करे स्याणी, हम छोरे आले सां, अगले चालेंगे ना, उनके खावें कचौरी, समझ गई बात नै। आड़े सूखी चाय दे दिए। सूखी चा, ठीक सै तो। और के? कह तो दी तेरे ताई। ठीक है, बेटी आले तो पिया भी ना करें चा भी। एक बार तो बूझनी पड़ेगी। हाँ, अपन तो बूझनी पड़ेगी। फिर? ठीक सै, भुंडा पड़्या रह अगर। राजवीर का घर यो है के? आ गया। हाँ जी, आ जाओ, यो ए सै। राम राम। राम राम साहब, राम राम, आ जाओ, बैठो। और ठीक सो? बढ़िया, मौज में जी। टेलीफोन आया होगा आप पर? हाँ, बस ये आया था जी। अच्छा, अच्छा। हाँ, और कुणबा राजी सै? ओ, खूब मौज सै, अपनी सुनाओ। मैं मौज सै जी, आशीर्वाद सै आप लोगों का। हाँ, वो तो बता दी होगी सारी बात। हाँ, सारी बात बता रखी जी मैंने उस ताई, और उसने आपकी बता रखी है। सारी बात बता दी थी बिचौलिए ने। छोरा नौकरी पे सै, नॉर्मल सा घर सै, आदमी शरीफ सै। हाँ, ठीक सै जी, म्हारा तो छोटा कुणबा सै और सारी चीजां की मौज सै, छोरा नौकरी लाग रहा है। अच्छा, छोरा उरे है? हाँ, उरे है साहब। हाँ, तो एक बार छोरा बुला दो और नजरां में काढ ल्यां एक बार। हाँ, इबे बुलाऊं हूँ। कुलदीप, रे कुलदीप। आया बाबू। आइए बेटा। राम राम। यो आ गया जी। छोरा ठीक सै? देख लो जी, आपका आगे सै। कै बाहण भाई हो? एकला हूँ जी मैं तो। अच्छा, एक ए हो? हाँ जी। अच्छा, अच्छा। बताई थी जी मैंने आप ताई, मेरे तो एक बेटा है। अच्छा, कित करो नौकरी? नौकरी आड़े फरीदाबाद लग रही जी तो। अच्छा, अच्छी बात, बढ़िया बात। बदली हो जाएगी बाकी अगला महीना। अच्छा, हो जाएगी। ठीक सै। कोशिश तो कर राखी जी, म्हां भैणी भैणी में आ जा, नफरा हो जाओ। क्यों, म्हारे एक तो सै, हम भी तो पीछे तो न्यू हो जाए भाई, बालक दूर सै। ना, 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 ठीक सै। अच्छा, आप वाली लड़की कितने की पढ़ रही है? अपनी छोरी बीए। अच्छा, अच्छा, चलो, हाँ। बहुत बढ़िया। बीए छोरी। हाँ जी। बाकी जो आपकी किमे डिमांड हो तो वो मन्ने बता दियो, नहीं तो बाकी गाड़ी भी देंगे और 11 लाख रुपये भी देंगे। 50 किल्ले का अपना जमींदारा सै। चाय ले लो जी। हाँ, लो, आप भी लो। बाकी जो भी आपकी किमे डिमांड कोई भी हो तो राखियो ना बात ने। देखो जी, मैं साफ सी बात कर रहा हूँ, डिमांड म्हारी कोई कोनी, और वो आपकी बेटी ने दोगे, उन्हें बाहर भगावां कोनी। चलो, आपकी या बड़ाई है, आपने बहुत अच्छी बात कही है, फिर भी म्हारा तो फर्ज है। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया बात सै। देखो, अपनी धी बेटी ने सब दे सैं, उसमें कोई दिक्कत कोनी। म्हारे परिवार में, कुणबा में किसी में ऐब कोनी, चाहे सारे गांव में रुक्का पड़वा लियो। वो तो रिश्ते बहुत देखे मैंने, बस ऐबी कबाबी है मिले थे, बाकी ठीक लाग्या मन्ने आपका परिवार। ना जी, म्हारे ना हुक्का ना बीड़ी ने। अच्छा। मैं जाऊँ फिर। तू जा बेटा, तेरी माँ ने भेजा। फिर भी चौधरी साहब, किमे चौधरण ते बूझ लो किमे, वैसे म्हारा सारा सौदा पसंद सै मेरे तो, फिर एक बार चौधरण ते बूझ लो। ना जी, चौधरण तो आप वाली तो के बताऊं था, मैं रोटी पाणी की कहूं था मैं, रोटी बना दे, खा के चले जियो। ना, रोटी पाणी तो खा के आए सां, फिर भी कोई और कोई डिमांड हो मन्ने, किस किस की के के टूम बनवानी सै, वा मन्ने खुल के बताइयो आप। ना जी, इसी कोई बात कोनी। फिर न्यू हमारा भाणजी रहे एक, उसका, अच्छा। माँ बाप तो है कोनी। अच्छा। वा शुरू तै उरे ले रखी हमने। अच्छा। उसका देख लियो आप, और म्हारी तो देखी जाएगी। ना जी, थारी भी जरूरी है, और भी कोई बता दियो, कोई बड्डा स्याणा कोई। ना जी, बस वो भाणजी सै, उसका ही ध्यान रख लियो। तो उसका तो मान कराएंगे, फिर भी आप भी जरूरी सो। और कोई और भी कोई बड्डा स्याणा किसी की मान हो तो हमने बता दियो। आप छोरी की तसल्ली कर लियो, छोरी ने देख लियो, थारा पेटा भर जाएगा। कद आओगे उस दिन की मन्ने डेट बता दियो, मैं आपने मेरा नंबर दे जाऊंगा ना, बिचौलिए ने बता दियो। ना जी, देखण की कोई बात कोनी, आपकी बातां ए में रस आ गया मन्ने तो, कोई दिक्कत ना है म्हारे, देख लिया हमने, वो समझ लियो। चलो बहुत अच्छी बात, इब तो अपना फिर ब्याह की तारीख कढवावां फिर कोई। हाँ जी, कोई शुभ सा लगन देख के कढवा लियो। मैं चालूं सूं। राम राम। राम राम जी। जा लिया। अरे सुणे के स्याणी? आई स्याणा। आ जा। सुन मेरी बात। छोरा का रिश्ता पक्का कर दिया कुलदीप का। पक्का कर दिया? हाँ। न्यू क्यूकर कर दिया पक्का, बिना देखे? उस के देखणा सै? छोरी तो कोन देखी। ओ तेरी के, बुढ़ले अपने देख के आए थे किसे ने? हैं, बुढ़ले के सिर पुचकारा करदे। बुढ़ले के गए जमाने, आजकल के बालक ना मानां बिना देखे। बेटा न्यू कह पक्का कर दिया रिश्ता। हाँ बेटा, एक बात बताऊं तन्ने, ठाडा जमींदार सै, 50 किल्ले जमीन का। और मोटी असामी है बेटा। फिर अपन के खेत में काम करणा के अपन ने? फिर? देख। वो झोपड़ी अल्टो दियूं तन्ने, हांडी जाए सारी उम्र झोपड़ी में। माली बात भी सुन ले बाबू। सुन राखी है। मैंने पक्की कर दी, नाड़ देखो नी। हाँ। बस छोरी तो देख लियो। अरे बढ़िया आदमी है, बातां तै बेरा पड़ जा आदमी का, ठाडा काम सै अगले का। मेरा छोरा मन्ने काम का कोनी ब्याहणा, मन्ने छोरी देखणी सै। बेटे, एक बार, बाबू, एक बात हूँ, छोरी भी ना देखो, कोई बात नहीं, जिसी काली पीली धोली जिसी होगी, ठीक सै, कोई बात नहीं। घर परिवार देख लो, खानदान देख लो, किसे आदमी किसे नहीं, ठीक है, बाकी देखी जाएगी सारी बात। अरे बिचौलिया बहुत बढ़िया आदमी है, गलत कोनी करवावै वो। पहली बात तो है बाबू, 1 रुपया कोन ल्यां, साफ नाट जा, जो गाड़ी के रुपये कहा था ना, 1 रुपया कोन चाहिए, न्यूए करांगे रिश्ता। ठीक है बेटा। मन्ने सलाह देने की जरूरत कोनी, सुन गया? चुपचाप बैठ जाओ दोनों माँ बेटा, और अपना काम तै काम कर, ड्यूटी चला जा। मेरा तो के है, मैं चला जाऊँ बाबू ड्यूटी पे। तो ठीक। एक बात बता दे ना, मैं बुरा चाहूंगा के तेरा? अरे बढ़िया आदमी सै। तू क्या करना वहाँ, क्यों ना आंदा करना बेटा, न्यू ना आंदा मैं। एक बात बता। दो चार दिन में आऊँ सूं। डट बेटा, डट, एक बार, एक बात बता, उनके धोरै फोन करके देख ले भाई, मामा आवेंगे देखण छोरी ने, के दिक्कत सै, नाटेंगे? चुप हो जा, तेरे ऐसा मारो कान पे, कान ची ची करेंगे। बकवास करण लाग रही है। जब मैंने को रिश्ता पक्का कर दिया, या तो पहले कहूँ अगले तै, और हम देखण आवांगे। जा उठ, अपना काम कर। धन का ऊपर लाड़ गेर रह्या सै, छोरी बेरा ना किसी पाओगी। तू जागी के नहीं, मन्ने जबान दे रखी है। न्यू कोनी बेरा अगला 11 लाख की हाँ भर गया, गाड़ी न्यारी देगा और सोना बेरा ना कितना चढ़ा होगा। इसे मौके मिले सैं, टोहरे तो रहूंगा फिर। प्रिया। हाँ माँ। बेटी, उरे कांड्या में क्यों आई सै कपड़े सुखाण नै? देखिए के उड़ै सूल पड़ी सै, कोई चाल जाएगा। अरे बोली बेटी, मैं सुखा जाऊँ लत्ते। फिर क्या हो गया? तो जब कपड़े सुखाने की जगह या है तो उरे आना पड़ेगा, चाहे वो कांडा में कहो और चाहे आग में कहो। ना बेटा, मेरे पै तो चढ़्या कोन जांदा, जा म्हारी ऊपर सै जगह सुखाण की। अच्छा, मैंने ध्यान ना दिया, कोई नहीं, मैं छत पे सुखा दिया करूंगी। हाँ। और जी लग गया ना तेरा उरे? जी तो लगाना ही था इब, और न्यू तो है कोनी भाई, उरे मैं कोशिश करण आई थी, जी लागेगा तो रुकूंगी, ना लागेगा तो उल्टी चली जाऊंगी। ना बेटा, थोड़ा सा वो तो होए है, अपना घर में तै जब दूर जावे है ना। ना, जी तो लाग गया, पर एक बात बताओ, थारा बेटा न्यू कह था कि मैं एक दो दिन में आ लूंगा, चार पांच दिन हो गए, फिर कद आओगे? बेटी, वो छुट्टी ना मिले ना रोज रोज, शनिवार नै आवेगा, एतवार शनिवार नै रहा करे, और इब उरे बदली करवा लेगा भ्याणी में। ना, ठीक है फिर तो। हाँ। कुछ काम था आपने? ना, मन्ने तो कोनी था, बस न्यू मैं कहूँ थी, कपड़े न्यू कर धो के मन्ने पकड़ा दिया कर, मैं सुखा जाऊँ। मैं सुखा दिया करूंगी, मेरे क्या दिक्कत हो रही है? अरे एक बात बताओ, जोर तो धोंदी हाण आया करे, सुखांदी हाण कोई जोर थोड़ी आवै है। फिर जब धोऊं तो सुखा भी सकूं। ना बेटी, या बात कोनी, लुगाई पै ताई आवां, इबे तो देखणे आवां लुगाई, अच्छा कोन लागे थोड़ा सा? तो लुगाई न्यू कोन बेरा, बहू तो घर का काम करया ही करे। वो तो बेरा है बेटी, फिर भी नई नई कोन्या बाहर लिकड़्या करे। जा मार। चलो कोई नहीं। हाँ। आपके कहने के तरीके कुछ और हैं, मेरे समझण के तरीके कुछ और हैं। कोई ना, मैं आगे तै टाल कर दूंगी। हाँ, चल बेटा, मैं तार ले आऊंगी। एक काम करो, इसने बंद कर दो, इसमें पानी तो इकट्ठा हो जा थोड़ा बहुत, और 1 घंटा खड़ी रहूंगी ना। भाभी, मेरा टिफिन पैक कर दिया? राखी, रोटी बन रही है, उठ के इसमें धरी है, सब्जी बनी धरी है, टिफिन पैक करण नै उसमें मत मुक्का मारण वाला काम कोनी। दो रोटी ठाई, डब्बा मंगा ली, डब्बा बंद करया। और लत्ते धो दिए? राखी। कॉलेज में जाणा भाभी मन्ने, कल पार्टी है। एक बार शाम में देखिए बिलगनी पे, सारी बिलगनी भरी है। माँ के, बाबू के, तेरे भाई के, सबके धोए हैं मन्ने। अपने अपने लत्ते तो तू धो ही सके है। भाभी, मामी ने कदे काम तो ना कराया मेरे पे। देख, वा तेरी मामी थी, समझी, और मैं तेरी भाभी हूँ, तो फर्क होया करे दोनों में। और मामी ने इसा काम था के, वो तो बता दे। किमे तो काम तू करती होगी उस टाइम पे, मेरे आण तै पहले, अक ना करया करती? थोड़ा बहुत करया करती भाभी, बस। तो बस, तो फिर इब तो थमने जमा पल्ला झटका राख्या है, किसे काम का हाथ ना लगाते। इतने मेरा बस का कोन्या, अपना अपना कर ले राखी। मैं नू नहीं कहती तेरे तै सारे कुणबे की रोटी पाणी बणा, तू चाय पाणी का कर, ये चीज कोनी कहती, पर अपना अपना काम तो तन्ने करना पड़ेगा बेबे। भाभी, सुबह तो कॉलेज में जाऊँ, शाम ने कोचिंग पे जाऊँ, टाइम कित लागे मन्ने? राखी, संडे की छुट्टी हो है, पूरे एक हफ्ते के कपड़े इकट्ठे करके संडे ने धो ले। भाभी, ये के जवाब होए तेरे? और काम तो करना पड़ेगा, ब्याह के आ रही है इस घर में। बिल्कुल सही बात बोली, यही बात मैं बताणा चाहूँ थी तेरे तै कि मैं ब्याह के आ रही हूँ इस घर में, मोल दे के कोनी ल्या राखी, जो थम एक एक काम मेरे सीम दोगे। ठीक है, अपना अपना कर ले, बालक कोन्या। और वो भी अगला घर जाके काम की जरूरत पड़ेगी तो बढ़िया ही सीख ले, आगे परेशान ना होना पड़ेगा। मामी ने तो एक भी कदे काम ना कराया, ना कदे कुछ कही। अर या भाभी आज इतनी बोलगी। कोई ना, मामी ते बताऊंगी। रमन नू कही, गां ने नुहा देंगे, नुहाणी नहीं से, कम तै कम इस गां का खुर्रा तो मार दे यार, देख के हाल कर राख्या इस गां का, मैं तो देखी कई दिन में साल। बाबू, आड़े के करे था? भाई, ये गां ने देखण आया था, देखी क्या हाल कर राख्या है। बाबू, तैं इन गायां में बड़्या रहिए, शोरूम का संभाल से तेरे। अरे भाई, वो जो राख राख्या है, उसका छोरी का ब्याह है, हैं? और भाई, जो तेरा शोरूम से, उसके बारे में भी बात करांगे। बाबू, तैं तेरे राखोड़े ने कदे आज ती करया तेरा पूरा काम, हैं? राखोड़ा के सारे तो तन्ने ये सारा भट्ठा बैठा दिए। भाई, कोई बात कोनी, यो भी देखना पड़ा गरीब आदमी है कहीं भी। यो ना देता बेटा, क्यां में भी ध्यान है। ठीक है, यो गांव में कह दे था, वो छोरी का फोन आया था, उसकी सासू ने ताश राखी जमा। अरे वो भाणजी ल्या राखी से ने, नू कहती सवेरे उठदी नू कही परांठे बना दे, मेरा टिफिन पैक कर दे, क्यों बेच राखी से के वा छोरी? कोई बात कोनी, घर न करया करे छोटा मोटा काम। बाबू, ये बात होगी। म्हारी छोरी नै आड़े सीख ती कोनी ठाई थी, सारा काम करया करें, पूरा काम करने खातर भेजी थी के? ब्याह में 50 लाख रुपये ला राखे हैं, ये दिन देखण खातर लाए थे के? उनने एक चीज मांगी है और हमने दो चीज दी है बाबू। के तो उन्हें समझा लिए, ना तो मैं चल जाऊंगा ना तो दूसरी बात हो जाएगी फिर। इसका समझ में कोनी आ बेटा, मैं जाऊंगी और ना चौधरी धोरै फोन कर दियो। कोई ना, कर दूंगा मैं टेलीफोन। हाँ। छोरी के ससुर धोरै मैं टेलीफोन कर दूंगा। शांत रहो तम। शांत की के बात होती, वो भाणजी न्यारी तंग करे से, सवेरे उठदी गुदड़िया में तै मुंह कोन धो जा, पहला छोरी का डंडा दे दे से, परांठे बना दे, ई पानी गरम कर दे, ई कपड़े प्रेस कर दे। क्यों? कोई बात कोनी, अगले बहू से करना पड़ेगा छोटा मोटा काम, के बात होगी? बाबू, तेरे बल पड़दी हो तो बता दिए ना, मैं कर दूंगा। भाई, इतने छो मत हो, घर नहीं उजाड़्या करें छोरी का। ना हो रहा ऐसा करे, मैं तो ये बना दूंगी, ठीक ना करोगे। उस दिन तो चौधरी ने लंबी लंबी बात पक्का था, हैं? अर इब छोरी इतना दुख दे दिया, उड़ै जाना ही पड़ेगा मन्ने एक बार उड़ै। ओ, ये फोन किसका आ गया इधर? ओ, चौधरी साहब का है तो भाई। राम राम जी, चौधरी साहब। और इधर ही राम राम। के बात हुई थी, छोरी बांस के गेर दी तम ने? सब दिन काम के लगाए रखो, म्हारे के लिकड़ा तो ना ठाया उसने। छोरी गदर गदर टेलीफोन आने लाग रे, हैं? इसी तो कोई बात कोनी चौधरी बात नहीं होया करे तो छोरी नुए टेलीफोन करे से। और सारे टाबर मेरे घर सारे लाल पीले हो रहे, छोरा भी, छोरी की माँ भी। कम से कम चौधरी ने तो समझा। मेरी भी तो सुन लो जी। के सुन लिया तेरी? उस टाइम तो के बात हुई थी, के स्याणे बने थे, मीठे मीठे बोलो थे। अर इब तम ने के तावड़ा रंग दिखा दिया। ये मेरी बात तो सुन लो ध्यान तै, गुस्सा में ना हो। ना गुस्सा ही तो बातें कर रखी है छोरी ने, टेलीफोन इस तरह कर रखे हैं। एक बात बताओ, इतना तो म्हारा बड़ा कुणबा कोनी। बड़ा कुणबा के, उस भाणजी ने परेशान कर रखी है। भाणजी के कर दी बेचारी, सवेरे कॉलेज में जा, शाम ना आवे है। दिन में तो उन्हें आंदी है तो उन्हें परांठे चाहिए, सवेरे परांठे चाहिए, मेरे लत्ते प्रेस कर, मेरे फलाना कर, वा भी तो कर सका काम है। चौधरी साहब, समझण का फर्क से हो, बहू तो काम खातर ही ल्याई ना है। और सुनो, 10-20 आदमी कुणबा कोनी म्हारा, चार आदमी हैं, ले दे के। इतने रुपये लगाए थे, मैंने नू कही थी भाई छोरी रहेगी अपने हिसाब ते। इतने रुपये लगाए थे, नू रुपये कोन लगाए मैंने, 50 लाख रुपये लगाए थे ब्याह में। तेरी यार इतनी तेरी औकात कोन थी जितने रुपये मैंने लगा रखे ब्याह में। मैं मानू चौधरी साहब, आपने पीसा खूब मानना तो फिर इतनी तकलीफ कोनी हो छोरी ने। देखो, मन्ने तो किमे कही कोनी, थारी चौधरण तै कोई बात होगी तो मैं समझा दूंगा घर में जाके। हाँ, तो बात करिए, फिर समझाइए, फिर करिए टेलीफोन मेरा, मेरे घर में बात करके। ठीक सै जी। राम राम। बुरा ना मानो, राम राम। अरे किमे बोल लगी, रूसी रहगी? मैं क्यां तै रूसूं थी? तो बोलदी कोनी, जब तो फोन कर, कब आओगे, कब आओगे, आ गया तो ये मुंह कोन ठांदी ऊपर में। नू कौन करया करे था, या बताओ? नू तो फौजी भी ना करते शायद। ब्याह में तो सब 10-15 दिन की छुट्टी लिया करें, किमे भी हो चाहे। दूसरे दिन भाज गए थाम। तन्ने के लग गया? मन्ने शौक सै भाजण का? उड़ै ना था कोई। ना कोई कोशिश करे रुकण की तो के रुक ना सकता? पहले ही फोन कर दिया था, मैं छुट्टी चाहिए। बोला, भाई स्टाफ नहीं है, ठीक है, काम ज्यादा है, आगे तेरी पोस्टिंग सै, अपने घर आ जाओगा, आ जाए एक बार। तो के करूँ, नाट जाऊँ ना, भी नहीं आंदा। चलो कोई ना, बेरा तो लाग्या अक परिवार तै ज्यादा जरूरी काम है किसे खातर। अच्छा, काम जरूरी हो गया? काम जरूरी ना होता तो बैठ जाऊँ, खाओगे के? कोई बात ना, इब आगे ना आराम तै, तो घर नहीं रहोगे? घर ना रहूंगा, ड्यूटी पर जाना पड़ेगा, शाम में घर आ जाया करूंगा। हाँ, मतलब सुबह शाम तो घर नहीं रहोगे, या बात तो कहती मैं। बस ठीक है। के बात? कुछ ना, नए नए जो शौक होया करे ब्याह होंदे ए, वे तो लिए मर, घूमना फिरना, किते आना जाना, मूवी वगैरह देखना, ये सब तो उम्मीदें खत्म हो गई। के बात है? पिलसन बन गई तेरी, हैं? फिर भी एक तो नया नया चाह हो अक ब्याह होंदे ए घूमां फिरांगे, बढ़िया बढ़िया फोटोज खींचांगे, सारी चीज। एक बताऊं तन्ने, सही माणस हुआ है वो है, ब्याह ने कितना टाइम हो जाए, कोई फर्क ना पड़ता। एक दूसरे की सिचुएशन समझा और उसे टाइम एंजॉय कर ले। चलो ठीक है। ठीक है जी, धन्यवाद बहुत बहुत। ये ना होंदा ब्याह हो गया, चल पड़ो ठा के तिरपाल, अपना घर के बाट देखे जाओ। इनके भी अरमान हो है, बहू म्हारे धोरै काम करे, सेवा करे। हाँ, तो सेवा पानी करण लाग रही, काम करण लाग रही, और बस के? तो फिर घुमा दूंगा, कहीं जब्बे। ठीक। हाँ, ये मुंह बना रखेगी नहीं? ना। नहीं, बता दे पर। कोई मुंह ना बन रहा। बता, बता दे। हंस के दिखाई दे थोड़ी, ना मुंह में। झूठी है, ना करे सबके खड़ा कर। अरे सुना है के? के हो गया? के हो गया? तन्ने बेरा कोनी के हो गया? तो किमें होया भी होगा? वो प्रिया के बाप का फोन आया था इब, के चौधरी का। के कह हो? के कह है? हाँ। हजार बात सुनाई मेरे ताई उसने। क्या था? क्या था के? मतलब मेरी बेटी तो सारा दिन लाई राखो थम, हैं? 24 घंटे काम करवाई जाओ हो। नू सै, नू सै, मन्ने घणा समझाया, लेकिन मान्या कोनी। नू ले 1 मिनट में ठा ले जाएगा, बयान के दिन सोचते होने। हमने तो इसी कोई बात कोनी कही। काम तो सबकी बहू करे है, इसा या करे है। अरे काम तो सारी बहू करे सै, लेकिन उसने उड़े के बाप के घर में काम कोनी करोड़ा। सुन गई मेरी बात? थोड़ा बहुत काम भी कर लिया करो, वा छोरी भी कर लेगी राखी। सारा उसके मंड रखा है के? इतना जोर तै ना बोले, छोरा सुना भीतर। फिर छोरे ताई नहीं बताऊंगा। डट जा। ए भगवान, तेरे ताई बता दूं मैं। बिघन करवाओगा तू घर में, और कोई बात कोनी। बिघन तो तू करवा रही है। छोरे ने बेरा पाट गया ना रे, के बेरा कितनी गाल सुनाओगा मन्ने। देख, चौधरी ने जो वादा करा था ना, वो मुंह मांग्या करा सै, सब किमे दिया उसने। सब किमे दिया है ना, मेरे पै स्यान कोनी, अपनी बेटी तै दिया है, और सब दे हैं अपनी बेटियां ने। तू सुन, मैं ना सुनूं, तू डूब्या था धन पे, तेरी पड़े थी लाल, मन्ने ना कही धन दे दो। अर बहू है ना सबकी काम करे है, या कोई नोखी कोनी आ रही। Our new जा तो चौथा बजाओ। अरे बहू जाओगी ना तो सारा बेइज्जती अपनी होगी, नू कोनी मेरे एकले की होगी, लुगाई तन्ने भी ना बसण देगी। अर के दहेज की मरोड़ दिखावा, ले जा अपना लाकड़ ना ठा के ने। दिमाग खराब ना करा आड़े, पंचायती आदमी सूं मैं, बेइज्जती हो जाएगी, 2 मिनट लागेंगे। करवा दी ने पंचायती वाले काम तने। दाऊं देख के जाऊं और दाऊं कुणबा ने पूछूं और उसका ने जब रिश्ता लेवां रे। नाटी थी मैं भी, छोरा भी। तो बहू में कसर कोनी किमे? बहू में रोज क्यों काम कर दी, कसर तो सही कोन्या। सारा काम वो करेगी, उसने तड़प दो। नुए रहूं थी, इसी सही होंदे ने तो छोरी बोड़ा फोन कोनी करा रे आपके माँ बापा धोरै। अरे इसे वो बढ़िया होंदे तो तेरे धोरै फोन कोनी करा रे। गए बित्ते सै। तन्ने तो फालतू की बात आवे है, कितनी करवा ले चाहे, मेरी जो बात है उसमें ध्यान देना कोनी तन्ने। मैं नू हूँ, घर का काम मिल बांट के कर लिया करो। मैं क्यों करूँ जद बहू आ रही या ले, इब तो मैं मुड़ भी कोनी करूँ, इसने करना पड़ेगा सारा। या कौन सी बात होगी? ठीक कहूँ। घर का काम तो मिलजुल के करा रहे सासू। अच्छा, मैं इसका आगे पोचे लगांदी बहुत सुथरी लागूंगी। अरे छोरी भी तो सै। फिर छोरी करण ना करी। के करे है? कॉलेज में भी तो जा है वा। ठीक सै, मेरा दिमाग खराब ना करे। अपना होका पी ले, आराम आराम भज ले। फोन आवे तो काट दिए काला, अर ना मन्ने दिए फोन। फिर? मैं दूंगी जवाब। उनका गाड़ी घोड़े खड़े, 1 मिनट में आ जाएगा। हाँ, धन चाट लेके, तेरी बेटी काम में ना करके हमने सीले करे। सुना दिए तो आऊं जब। सुना दूंगी क्यों ना, दाम सुना दूंगी। ठीक सै बेबे। हाँ भाई, सब ठीक है। कोई दिक्कत तो नहीं है? ना भाई, कोई दिक्कत ना। फीस कंप्लीट है तेरी अब तक की? हाँ, कंप्लीट है भाई। कोई दुखी तो नहीं करा करना? ना भाई, कोई दुखी डरी है ना? ना भाई, डरण की के बात है इसमें? तेरी भाभी सारा काम करे? हाँ, ना, हाँ, सारा काम करे भाई। कोई दुखी तो नहीं करा करना? ना भाई। पढ़ाई कै दिन की रहेगी, न्यू बता मन्ने। 2-3 महीने की है भाई। फिर ब्याह कर दें? अब पढ़ेगी आगे? देख लो भाई, जुकर थमने सही लागे। मैं देख लूंगा तो फिर मैं तो बेबे फेरे फेर दूंगा तेरे। मैं तो पूछूं, जो तेरे पढ़ने की नीत हो तो आगे पढ़ ले, कोई दिक्कत कोनी, कोई प्रेशर कोनी तेरे पे ब्याह का। पढ़ाओगे तो पढ़ लूंगी भाई। तो पढ़ ले तू, ठीक सै? ठीक। तो अपनी मर्जी तै कहेगी ना, हाँ भाई पढ़ ली मैं, ये मेरा ब्याह कर दे, जब कर दे। ठीक सै। ठीक सै? ठीक सै। और किमे चीज की दिक्कत हो ना, मन्ने बता दिए, शर्माइए ना। हाँ भाई। ना किसे तै डरने की जरूरत है। हाँ भाई, ठीक सै भाई। ठीक। भाई कितना बढ़िया है। और भाभी तो सारी हाण छो में बोले जावे। भाई के आगे क्यूकर कहूँ? चल छोड़ ना, ना भाई छो में आवेगा भाभी ते भी। के रोला कर रखा बाबू ने? ले पूछ ले बेटा रोला, तेरी बहू ने समझा दे। के बात होगी? के बात के होगी? उरे किमे सा काम भी कोन लिया हमने तो। आपके घर ने फोन कर दिया, बाप का धोरे। मेरे पै तो सारा दिन काम करा है, ना मेरी सासू कर दी, ना मेरी ननद कर दी, रोवे या, और उड़े फोन करा। तेरा सुसरा ना इतनी बात सुनाई तेरा बाबू ते, कोई हद नहीं। बता भाई, म्हारा के कसूर सै, काम तो सबकी बहू करे। नहीं, इतने तो आदमी भी कोनी म्हारे घर में। ढाई आदमी सां। मैं ये आया सूं। हाँ। मैं भी ना था। तू भी ना। लत्ते कपड़े रोटी टुका में जी लिकड़ गया इसका? जी लिकड़ गया। और तू नू बता, इसा तो कोई काम भी कोनी, फिर मन्ने कह दे रे, मैं कर ल्यूं काम। फोन करने की क्या जरूरत है, हमने बता दे यार, बता। नहीं हो काम मेरे पे, बात खत्म है ले। हाँ, बेटा तड़का घर खराब हुआ है, समझा दे इसे ना। मैं कहूंगी तो ठीक कोनी। तो मैं करूँ बात ना। कर ले। तू ना कहिए, मैं कहूँ। तू ये कह दे, मैं क्या ना कहूँ। बस, फोन में लगी रहा कर। तेरा घर फोन करा था के? तेरा घर ने फोन करा था के? घर में तो बात हो है कि उन तो रिश्ते खत्म करके आ रही हूँ। नहीं, बात तो मन्ने बेरा है, इतनी एडवांस बोलने की जरूरत ना है। तो। नू कही थी के पूरे दिन काम का लाए रखा, मन्ने तो दुखी रखा है, सोने ना दिन दे, जीना हराम हो रहा है। तो ये परेशान होंगी तो घर क्यां ने कहूंगी। क्यों दांत पाड़ने की जरूरत, पागल हूँ के मैं? दांत तो इस बात खातर पाड़ रही हूँ, छोरी परेशान होगी तो अपने घर क्यां ने कहेगी, और किसका आगे शिकायत लाके हूँ जाके? के परेशान हो रही तू? वो तो मन्ने बेरा ना, आड़े मैं काम कर रही हूँ तो मैं परेशान हो रही हूँ। थम के परेशान हो गया तो बुझूं। के परेशान कोनी हो रही, वो बता दो। चार आदमी हैं, उन्हों परेशान होगी। चार? गिण तो लो पहले कितने हो। तू गिण ले ना। थम बता दो कितने हो। अरे मैं तीन आया सूं, माँ, बाबू और वा राखी। फिर और कौन है? उनका काम कौन है? फिर तू घरां फोन करेगी के? अक मैं दुखी राख के, मेरे पे काम कौन? मैं शर्म सै के नहीं? तो एकली पे सारा काम करवाओगे तो या ही कहूंगी घर क्यां ने, अक दुखी करे है। तो मेरी माँ करो दे, हाँ, वा कर ले काम तेरे पे ना। के बात है? थारी माँ ने खुद ने ना दिखता, पर बैठा। बोल किस तरह आ रहा है? थारी इतनी हिम्मत किस तरह होगी, थमने मेरे पे हाथ ठा दिया? ये तेरी स्त्री। वो भी बिना गलती के। तेरी हिम्मत किस तरह होगी? क्या कर दिया मैंने? क्या बात है? नीचे आवाज करके बात कर। फालतू नहीं। और आज तो हाथ ठा दिया, आइंदा गलती ना कर दियो बस। क्यों? हाँ, अपनी हद में, लिमिट में रहियो अपनी। तू सिखाओगी के मन्ने ते, हैं? यार, काम करने को लिकड़ा है। लिकड़ा है मेरा तो जी। अपने घर क्यां का खुद करेंगे, खुद कर खुद खाओगे। क्यों? मेरे तो मतलब नहीं रखेंगे। फिर ब्याह क्या करा था? तेरी बात सुनने खातर? नौकर कोनी तो मैं उनकी उरे। तो ये है नौकर तेरे? फिर मैं अपना काम करवाऊं के? खुद खुद का करो बस। अरे सै कै जने? कोनी करूं मैं, कितने हो चाहे। इस घर में रही तो करना पड़ेगा। हाँ, तो टाल कर दूंगी इस घर में रहने की, कोई जरूरत कोनी मन्ने रहना। ना रहना तो लिकड़ आड़े तै। चल लेना, जा। चल। चल। शान करे मेरे पे। ए बेटी, रुक जा प्रिया, नू नहीं जाया करदे। जान दे ना माँ। पागल हो रहा है। ए रुक जा, छो छो मत में और उल्टी कहानी हो जाएगी। ये कहानी हो जाएगी इससे ज्यादा और। तने के मतलब था थप्पड़ मारने का भाई? अच्छा, स्यामी बोल रहा है, टाट टाट के न लेखा रखेगी मैं। भाई, नाश हो जाएगा घर का। तने बेरा कोनी कितनी पूंछ आले आदमी हुए। एमएलए एमपी तई जानकारी है उनकी। तो फिर टलेंगे हमने, अपना कमावा अर खावा। हाँ, मैं कौन डरता किसी से, काम करेगी तो रहो राजी राजी, अड़ंगेबाजी करे अपना घरां जाओ। अरे तो काम तो करे सै बेचारी, धक्के से ताण लाग रहे करते। क्या के काम कर रहा है? बोले तेरी माँ करो, तेरा बाप करो, सीधी बोलो स्यामी। कोई ना, हम कर लिया बेटा। मैं तो अपना करूंगी, क्यों? लोगों ने तमाशा ना दिखाओ बेटा। कत्तई लको लोगे? नहीं। कत्तई। ले बैठ जाओ चुप, बाहर नहीं फेंक ठा ठा के। लोगों ने तमाशा ना दिखाओ। फेंकेगी बता, हम बुरे थोड़ी लागा उसने। के बात, चार आदमी काम करना हाथ बांटा उसके। बहू सै दादी आड़े। भाई, कोई बात ना, मैं कर लूँ काम। माँ, कत्तई। पूरी जिंदगी तू करेगी के? मैं जितना हाथ पैर चालू इतना तो करे लेंदी। के बात है बाबू, किसी बात कर तू, ब्याह क्या खातर करया? न्यू ना बहू आ जा, आराम हो जा थोड़ा, हाँ, बुढ़ापा में। बुढ़ापा में भी माँ काम करेगी, फिर फूक दे सब ना। बहू ने लिया तू, ना जाण दे। ले, मैं जाऊंगी। अगला इन्ना धंधा तो किसके ले आओगी? मौसी, ओ मौसा। हो रहा है मौसा। बदमाश, काढ ने बाहर। के बात होगी बेटा? अच्छा, तुमने बात भी हम ही बतावांगे, इतनी सूधी ना बणै। चौधरण, थोड़ा। के चौधरण? मेरी छोरी मार कूट के काढ दी, शर्म कोनी आई तेरे बेटे ने? काढ उसने कोडे, गुंडा हो रहा वो। के बात अंकल जी, थोड़ी भी शर्म कोनी के थारे? साहब, इसी कोई बात कोनी। तो कम से कम न्यू तो देख लो, बहू बेटी पै हाथ ना ठाया करे। के बात है? अरे भी ढूंढिया पादर, के बात है? बेटी कोनी मेरी छोरी? उसकी गलती कोनी दिखदी के? के गलती सै बता? इसी बात करो हम। इंस्पेक्टर साहब, मेरी गलती सिर्फ या है, अक ये मन्ने चाहे कितना परेशान करे जाओ, मैं अपने घर में फोन करके ना बताऊं। अच्छा। एक मिनट, के परेशान कर दी तू? के परेशान ना करते थाम? बोलने का तरीका देख ले। सारे बयान दे रखे हैं आपने, ठीक सै? ये क्या थोड़ा काम ना करे, तो इसका मतलब इसको मार देगा क्या? इंस्पेक्टर साहब, काम का भी रोला कोन्या। अर बीमारी में तो आराम करूंगी, पर इनका तो नू रहा है बस, या घर का नौकर बनी रहे और 24 घंटे काम के लागी रहे। नीची नजर क्यों करे है? ये कहने लग रही है यार। मैं वाए बुझूं आप तभी, यार तो भाज के गई, इसने नू बुझो के बात हुई थी उससे, पहले बता। अच्छा, इसका मतलब ये है लंबी लाग गया, भाज के गई, अपने घर भी ना जावे और तेरे धोरे पिटे जागे यार। लड़के जाओगे, बोलने का तरीका देखो इसका। थप्पड़ चट्टू करेगा तो क्या करूं? भरोसा थारा, जान तो मार दो। जबान करा थप्पड़ चट्टू। इस आंगली नीचे करके बात कर ले, ना तो मेरी 1 मिनट लगेगी, जेल की हवा खवा दूंगा। एक छोटी बात पे भाज के थाना में चली गई, दरखास्त लिखा दी और गैल से घर के आगे। के करेंगे इस टूम का? हमने राखनी कोन्या, ले जाओ इसने अपने। ले जावांगे, बेच कोनी राखी, 50 लाख लगाए थे, हैं? अब उसने म्हारी टूम दे दे, भाणजी की दे दे, मेरी दे दे, तेरे बाबू की दे दे। सब ला अपने छोरी के ब्याह में, एहसान ना करे, हमने भी लाए थे। फिर इब इसने घर तै काढ देगा, छोटी छोटी बात पे। दहेज की मांग करे के? दहेज की मांग नहीं करे जी मैं। तो? मैं न्यू कहूँ, हमने राखनी कोनी, अपने घर ले जाएगी, इतनी माती बन के आओ तो। माती बन के। ना बसावर। अच्छा। पानी तेरे में मरे है, तन्ने ही काढ़ी है या घर तै? मन्ने काढ़ी है, ले और मत राखूं ना, चल भीतर रह हम तक। बोलते क्यों ना चौधरी साहब, तम ही गूंगे हो रे। मैं बोलण लाग रहा। बोलण दो। जब तो। तू क्यों नाश करे घर का? किसी बात करे बाबू? तई पहले कही थी, तेरे हाथ जोड़ूं बेटा, मना ले बोड़िया ने, कोई बात कोनी। के मना लूं, पाए पड़ जाऊंगी इसका। जब गलती तेरी है तो तू मनाओगा ने, बाबू थोड़ी मनाओगा। जै इसने गलती कर रखी होती ना, तेरा बाबू हाथ ना जोड़ो तेरे आगे, बोलण लाग रहा चपर चपर। अच्छा, बाबू तो बस देखो, परिवार आपका भी सै। परिवार मेरा भी है, मैं भी मानू हूँ। सुनो मेरी बात ध्यान से, घर में सबके रोले हों जी, धणी बीर का भी हो सै, फिर नू थोड़ी घर छोड़ के चली जाऊंगी। कोई बात ना, मेरी गलती काढो ना सब, अगर मैं गई हूँ अपनी मर्जी तै, तो मैं उरा रहूं भी कोनी। ना एक बात बताओ, माँ भी तो इस घर में ब्याही आई है, माँ ना गई आज तक लिकड़ के, पर जानवरां जिसा सलूक करोगे ना तो कोई ना रुके। इंसान हूँ मैं, लोह की ना बन रही। तेरे ढाल जबान कोनी चलती मेरी माँ की। कोई बात ना, तो ही रहना ही कोनी मैं उरे। माँ, बेशक मेरा तलाक करवा दे उरे ते। हाँ, तो तलाक के मन मारी है थारा, करवाओगे तलाक? ये कितनी ठंडी ठंडी बोले सै, जण गुड़ खा रही सै। मेरा क्या काम सै? दो चार सीरी तो रल को रहे मेरे आगे, उनका काम सै रोटी पोणी सै, मेरा कितना काम सै, ढाई आदमी सां हम। फिर रोला क्यों तू कर ले, तेरा गुत्ता पाट रहा सै। ये बोल देखो ना जी, आप देख लो किस तरह बोलने लग रही है, मेरी माँ सांस भी काढ दियो तो। के बात है, मुंह आगे चेपी ला दे, क्या ना बोलण दे? अगली की तो छोरी घर में बैठण लाग रही है, तन्ने बोलना दिखे है। अरे सुने, तलाक तलाक कोनी, जो खर्चा लाग रहा है ना 50 लाख रुपये, वह भी लूंगा। 50 लाख क्या में लागे? क्या तो कोन लागे? हमने बेरा 50 लाख कोन लागे, जब तो मुंह पाट दिया और बेटा। एक एक रिकॉर्डिंग कर राखी सै, ठीक सै, और सारी रिकॉर्डिंग थाने में है, सुननी हो तो उड़ा जाइए। जितना सामान है सारा पहुंचा देंगे, घाल के नहीं करा। तोड़ के गेर रख्या सै, कोई कोनी लेवा, थारी भाणजी ने दे दियो, पीसे लूंगी ठोक के 50 लाख। गाड़ी नई की नई खड़ी, मौत के कुएं में चलावां। हाँ। हाँ, तो कोई बात ना, वा गाड़ी तू राख ले, जब अगले कैश मांगे तो कैश दे दे। हम तो कैश लेवांगे। जो सामान ने दिया था, नुक्का नगरा छोड़ देंगे। ऊपर जो रुपये लग रहे, दे देंगे। आप इतनी मेर क्यों ले रहे हो जी? दोनों पक्ष देखो आप, दोनों एक बात सुनो, फिर कोई फैसला लियो। आप तो म्हारा भी दोष लिगाड़ो हो। लगा है तो इसका केस करवाना पड़ेगा, न्यू मानना कोन्या। ये देख ले ना। ठीक सै, जो भी इनका खर्चा लाग रहा है ना, उन्हें लेकर इन घर ना पहुंच जाइए। ठीक सै, पहुंच जाऊंगी। हाँ। आ जा रे। और 2 दिन का टाइम है थारे धोरे, सोच के बता दियो। आ जाओ साहब, तू माथा मारो इनका। धक्का मार के ले आओ, अपना ब्योंत देखांगे। पहला कोन देख्या था ना ब्योंत? 20-25 लाख रुपये सारे लाए थे, बताओ 50-60 लाख रुपये बता भाई, कितने देवांगे बेटा? बाबू, बढ़िया है। ये ढूंढे ना बेच दें तो भी कोनी होगी, इतने तो इकट्ठे। हाथ जोड़े थे जब भी, बाबू 1 रुपये में रिश्ता कर ले, मन्ने के मिले इन पर। ना, हमने के बेरा था बेटा। भर भर बाल्टी देंगे, ना छोरी देखी, ना परिवार देखा, सारी चीज़ां की पहले तसल्ली हुआ ना, आज नौबत कोनी हमारे। भाई, मैं तो धन का चक्कर में डूब गया। इब ले फिर स्वाद धन का चक्कर में डूबण के। बेटा घर खो लिया न्यूए, बेइज्जती होगी वो न्यारी। साला क्यों टेंशन लेवा है? सब भगवान भली करें, करें किते न किते जुगाड़ देण का भी। के जुगाड़ होगा स्याणी, मैं सारा गाम हांड्या, कोई रुपये देणिया कोनी। ठीक है था मेरा बेटा, बोला, बाबू, ज्यादा लालच आच्छा ना होंदा, 1 रुपये का रिश्ता लेवांगे, देखभाल करके रिश्ता लेवांगे। मान्या तो कोनी आप, उस टाइम मान लिया तो ठीक रहा, ध्यान देणा पड़ा रही। के बेरा था। सामान भी जागा उल्टा और रुपये भी जागे। सही कही किसी आदमी ने, लालच बहुत बुरी बला है, लेकिन मन्नै न्यू नहीं सोची भई आण वाला टाइम बड़ा खराब हो जाएगा, दहेज नहीं लेना चाहिए। फोन आ गया, किसका आ गया? ये तो पुलिस वाला। पुलिस वाला का फोन उठा ले। साहब, राम राम। राम राम। के बात है, दिन भूल गए के? दिन तो कोनी भूले साहब, किते जुगाड़ तो कोनी बण्या। 2 दिन का टाइम दे के गए थे, पूरे 10 दिन हो गए, अक फेर आणा पड़ेगा? ना जी, मैं लाग रहा हूँ किते न किते हिसाब किताब बण जाए किते, कई आदमियां धोरै जा लिया। मन्नै लागे है तेरा हिसाब किताब मन्नै करणा पड़ेगा, तेरे तै कोनी बणे। ना जी, म्हारे एक बुड्ढी मर रही सै घरां में, हम उसमें बिचल रहे सां। के बात, फिर मुकाना वहाँ? ना जी। इसकी बाट देखोगे? कोई बात ना जी। कोई बात नहीं जी, 2-4 दिन का टाइम और दे दो हमने। मैं न्यू कहूँ, ये डोंडरी किसे और आगे करियो, ठीक सै? कै तो तड़कै रुपये लेके पहुंच जियो, ना तो छोरे नै भी, तन्नै भी। के करां जी, किसने बेच के आवां, म्हारा तो घर भी कोनी बिका इतना, उनने 50 लाख का दावा कर रखा है। तो या बात तुमने पहला देखणी थी, वा दुखी करणी जरूरी थी के? ये सब ने बेरा जी, दुखी तो कोनी करी, लेकिन म्हारे कर्म फूटोड़े थे। अच्छा, इसका मतलब दोष इब भी उनने पै धरा है। कोई बात नहीं जी। तारीख दे दो जी, 10 तारीख ताईं कर दें किमे जुगाड़। हाँ, 3 दिन बच रहे जी। रात रात का टाइम सै, कै तो तड़के रुपये लेके आ जियो, और ना तो दोनों बाबू बेटा ने थाने में। रात रात समझ गए? ये कोनी हो, जे सूली पाती छोड़ो तो तोड़ दियो जी, थारी मर्जी है। दहेज का केस लगाऊंगा, सारी जिंदगी जेल में तै भी नहीं लिकड़ोगे। ना जी ना, ऐसा काम ना करियो जी। कित तै ले आओगे इतने रुपये रात रात में? तो वो तो तुम देखो ना, जब तक तुमने धन बहाओ था। आपका भगवान भला करेगा। मेरा तो भला करणिये भतेरे हैं, तुम अपने बारे में सोचो एक बार। कै तो तड़के रुपये लेकर आ जियो, और ना तो फिर मन्नै आणा पड़ेगा, और मैं आऊंगा तो थारी खातर अच्छा नहीं होगा। ठीक है साहब, ठीक। हाँ। मरवा दिए, क्यों काल का नाम लेता है, रात रात में रुपये कड़े तै ल्यावांगे। छोरा नै बेरा पाट गया, तड़के जाणा सै। वो बेचारा के सोचेगा? के करां बता इब, किमे कह के डगाणा पड़े, वो बार बार मन्नै कह लेवांगे पुलिस की गाड़ी फिर। छोरा पहला नट था, बाबू ना करे, तगड़ा घर में मेरा रिश्ता। मैं किम्मे कोन लेऊं बाबू, कौन सी गाड़ी, तन्नै मानी नहीं। नाश कर दिया मेरा छोरा भी, बहुत बर्बाद गया और म्हारा नाश भी कर दी। ठीक सै, कोई बात ना, जो होगी सब देखी जाएगी। देख, मन्नै लालच में आके अपने परिवार की कब्र खोद ली। बाबू ठीक कहा करता, बेटा, लालच में ना आइए, जो एक मैं देंदा उसे। तन्नै कुछ नहीं सोची राजवीर, ये पछताए तै कुछ कोनी हो। कुणबा नै पुलिस ठा ले जाएगी। इतना धन कट्ठा हो कोनी, गाम राम तमाशा देखेगा। मैं के करूँगा? हे भगवान, इतना लालच नहीं होना चाहिए इंसान में। क्यों लालच भर दिया मेरे मन में? क्या कहते हैं? सूखी रोटी खा रहा था मैं, बेटा नौकरी कर रहा था। लेकिन सही कहा करें, काला सिर आळा का धन बिना भरा कोनी। इब के करूं मैं? एक ही रास्ता है बस, इब तो राजवीर तेरे धोरै। या तो जेल काट ले, या दुनिया की जेल से मुक्त हो जा, ताकि कुलदीप की बार कुलदीप तो ठीक रह लेंगे। मेरे खोटे करोड़े मैं भुगतूंगा। मेरे बेटे पर, मेरी बहू पर हाथ ले आनी थी। सोचे के है, तो जाऊं काम में, देखी जाई, दो दिन रोके रह जाएंगे, कम से कम जेल का तो मुंह माथा नहीं देखेंगे। बेटा कुलदीप, मन्ने माफ कर दे। छो में आगा पाणी नै, देर होगी। ले पी ले पाणी, कित गया? इब तो उरै खड़्या था। वो लेट रह्या फर्श पे, क्यां तै लेट गए? ले पाणी। सुणो के, पाणी पी ल्यो। कुलदीप है, अरे कुलदीप है, ओ छोरा, अरे कित गया रे? अरे कड़ै रह गया छोरा? हाँ, माँ। अरे देखे तेरा बाबू के कर गया। बाबू। अरे के हो गया इसके रे? अरे तो बोलदा भी कोनी रे। ओए। माँ। जहर पी लिया बाबू ने। अरे, जहर क्यों पिया तन्ने? हम क्या गला गए? बाबू रे। इसे तो नाला के सपने देखा था, खुदे जान खो दी रे। इसी घड़ी की आई थी मैं बन्नो। बेटा, किमे धंधा शुरू करो, किमे अपना, कोई बिहारी शहरी है, ये राख लो कोई। बाबू, राख तो रखे, काम तो कोनी देंदे। भाई, बदल ले उनने, को जरूरी है वो राखने? बाबू, कोई काम कोनी देंदा, ठीक है। राखने तो पड़ेंगे भाई। राम राम अंकल जी। राम राम, राम राम जी, आओ जी, आओ जी, आओ, बैठो। के आवे, वो थारला समधी एक्सपायर हो गया, जहर जुहर खा लिया उसने। अच्छा। और थारे नाम का सुसाइड नोट लिख के जा रहा है। तो हमने के कर दिया ऐसा? कर के दिया, ब्याह में लगाए तुमने 20-25 लाख रुपये और अगला मांग लिए 50 लाख रुपये, मराएगा और के करेगा अगला? साहब, मैं तो नट्या था। अब इस तरह लड़ाई, छोटी मोटी लड़ाई हो जाया करे। एक तो छोरे ने और इसकी माँ ने, इनने जाके बिघन तार्या। हैं, मानी या छोरी भी कोनी। साहब, के समाधान होगा इसका? समाधान के होना है? एक केस तो थारे ऊपर यो ही लागे है, अक थमने झूठी दरखास्त लगवा रखी है। दरखास्त तो झूठी कोनी साहब, दरखास्त तो सच्ची है। मतलब ये भी झूठ बोल रहा है के? साहब, झूठ कोनी बोलते हम। बापू का कहने का मतलब यो है कि पीसे तो हमारे लाग गए थे, इब कोई लिखत में थोड़ी होया करे, ब्याह में कितने के रुपये लाग गए, पर अंदाजा 50 लाख तक का है। तो बेबे, वो सुसाइड कर गया। हाँ, तो ठीक सै, इब समाधान यो ही है। नाम लिखवा गया अपने वो। बड़ा स्याणा था, देने पड़े ने पीसे। मतलब नाटू था ना, तो मतलब ये घमंडी भी ना करे। चूर चूर हो रहा तेरा। ना जी, नू कोनी कहूँ, फिर भी म्हारा नाम नहीं लिखवाना था उसने। गलती थारी है तो थारा ही नाम लिख के जागा अगला। पर इंस्पेक्टर साहब, हमने तो सिर्फ म्हारा ही तो खर्चा मांग्या था, हमने कोई उन्होंने डिमांड थोड़ी करी है। और तो फिर अगले ने थारे तो मांग्या थोड़ी था। साहब, रही बात समाधान की। थे, समझाए थे, कोनी मानने मेरी बात ने। इब समाधान सुन ले, समाधान यो है, मेरी गैल चाल लो। अच्छा। हाथ पांव जोड़ लियो, अगर मानेंगे तो ठीक सै, ना कार्रवाई तो करनी पड़ेगी थारी। तो साहब, आपने भी किमे म्हारा सहयोग करना पड़ेगा इसमें, वो समझाने पड़ेंगे। मानेंगे, अगला का बाप है, मर ए, रुक जा एक बार, तै रुक जाओ, पहले नाश हो लिया है, रुक जाओ, इब तो रुक जाओ। ये भी आड़े खड़े खड़े समाधान कर लोगे के? उड़ै चाल के होगा जो कुछ होना है, खड़े हो लो। चलो साहब फिर। चल बेटी। चलो इब। कुलदीप। हाँ। और इस राम राम। इब क्यां खातर आए हो आड़े? के रह गया इब? आए क्यां खातर हैं? माफी मांगण आए हैं, जो इन्हें गलती कर रखी है। और म्हारा तो फर्ज था जी, कि झूठी कंप्लेंट इन्हें लिखवा रखी थी, हम क्या कर सकां इसमें? माफ तो कर दूंगी साहब, फिर मेरा घर वाला उल्टा आ जाएगा माफ करे तो। ये कोई फायदा कोनी माफ करने का। हो रहा है जी माफ, मेरा तो इसा जी करे ना गोली कढवा दे मैं के। माँ। ये फिर आगे दुश्मन हो रहा है। तू चल भीतर चल। मेरा सब किमे खो गया रे। मेरी माँ का तो जी दिमाग जमा इसा हो रहा है, ना तो रोटी खा रही, ना कुछ बात सुन रही। इनने क्यों ले आया बाड़े? न्यू कहते अपनी गलती का पछतावा करांगे हम, जाके हाथ पांव जोड़ लेंगे, माफी मांग लेंगे। माफ कर दे बेटा, गलती हो गई। हाथ तो मैंने जोड़े थे, मान गए थे कि जो कार्रवाई बना हो, कार्रवाई करो इनकी। मगर जो बेटा समय समय की बात हो है, जो समय बीत गया वो तो उल्टा तो आवै कोनी है। बस ये जोड़े तो आप कर दी हमारी सेवा। बात तो बेटा लगा, हमने मार के जाई सकते। हम ही माफी मांगण आए हाँ, आपके पायां पकड़ी दे ना अपनी। ना जी। बेटा, म्हारी इस पगड़ी की तू लाज राख ले, जो बन गई वा बन गई, इस पगड़ी की म्हारी की लाज राख ले, अर इन्हें अपना ले। ना जी। अपना लो बेटा। बस इतना ही कर सकूँ हूँ, केस ठुआ दूंगा बस, बन बेरा जा मैं थमायो, बाकी घर कोन बस सकता इसके साथ। ना जी, बस आओगी बेटा, बस आओगी। हाथ जोड़ूं, पाँव पकड़ लूं आपके, मेरा बाप मार दिया इसने, इसकी वजह से मैं बस और कोई समझौता नहीं कर सकता साहब। माफी मांग ले। ना, होगी बस। माफी मांगा, हाँ। बस क्यों डोंडरे लाग रहे हो करण? जब देखना था यो। सामान है जी, सारा आदमी घर पहुंचा दूंगा। मैं क्या रुपया चाहिए, जो रुपये लाग रहे वो दे दूंगा। टेंशन ना ले कुलदीप, बड़ी तो बड़ी कार्रवाई करूंगा मैं। अरे इन सारे सजा दुआ करूंगा, टेंशन ना ले। ना करो जी कार्रवाई, म्हारा तो नाश हो लिया, इनका क्यों करो? जब इन्हें पगड़ी तार ली सिर पर है, म्हारे तो शर्म ही कद कोनी थी। कोई बात नहीं। अरे इन्हें सजा मिलनी बहुत जरूरी है। जरूरी तो है साहब, पर कोई बात नहीं, भगवान देगा इन्हें सजा। इनका सामान पहुंचा दूं, बाकी आपकी कानूनी कार्रवाई बनती हो करो, पर म्हारा कोई दिक्कत कोनी, हम तो माफ कर चुके। चलो, जा, जा। चलो।